गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। हरि ओम। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यस्यद्विरदवक्त्राद्या पारिषद्या परशतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वसेनं तमाश्रये। व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुखदानं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। अविकाराय सुत्ताय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे। यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ओम नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत। श्रीयुधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं सुवन्दतं तमर्षन्त प्राप्नुयुर्मानवा शुभम्। को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मदः किं च बन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं सुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चाच्यजन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् सुवन्नमस्यं च यजमानस्तमेव च। अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं सुमन्नित्यं सर्वदुःखादिगो भवेत्। ब्रह्मण्यं सर्वधर्मण्यं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम्। एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मदः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं सवै नरश्चेन्नरस्वदा। परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो अव्ययः। यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादि युगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णो नाम सहस्रं मे शृणु पापभयावहम्। यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। ऋषिभिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः चतुर्नुष्टुप् तदा देवो भगवान् देवकीसुतः। अमृतां सुद्भवो बीजं शक्तिर्देवकीनन्दनः त्रिसामाहृदयं तस्य सान्त्यत्ते विनियुज्यते। विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम्। अस्य श्रीविष्णो दिव्यसहस्रनाम स्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः। श्रीमहाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतां सुद्भवो भानुरुतिबीजम् देवकीनन्दन षष्ठेति शक्तिः उद्भवः शोभनो देव इति परमो मन्त्रः। शङ्खप्रद्नन्दकी चक्रीति कीलकम् शार्ङ्गगदा गदाधर इत्यष्टकम् रदाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रम् त्रिसामा सामगः सामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋदुसुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानम्। श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानम्। शिरोध
तन्मत्प्रदेशे सुसिमनि विलसैस्तैकतैर्मौक्तिकानां मालाकृतासनस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गग शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरसितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीनः पुनीयादलिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपालो यस्य नाभिर्वेदचुरनिलचन्द्रचूर्यो च नेत्रे कर्णावासा शिरोधोर्मुखमदिदगनो यस्य वास्तेयमब्धिः अन्धस्तं यस्य विश्वं सुरनरगगो भोगिगन्धर्वदैत्यैः चित्रं रं रम्यतेदं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृत्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयकरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्यो वेदं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं चचङ्गचक्रं चक्रीडकुण्डलं सबीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सभारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं सायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्याममायदाक्षमलङ्कृतं चन्द्राननं च दुर्भागं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो शरयेव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थानोर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधातादुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मनप्रभुः विश्वकर्मा मनुस्पृष्टा सविष्टः सविरोध्रुवः अग्राह्यशाश्वतः कृष्णो लोकिताक्षप्रदातनः प्रभूदस्तुगदुक्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमीदन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञकृतिरात्मवान् सुरेशशरणं सर्व विश्वरेखा प्रजापवः अगत्संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वागिरच्युतः वृषाकपिलमेयात्मा सर्वयोग विनिश्रुतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संविदः समः अमोघ पुण्डरीकाक्षो विश्वकर्मा विशाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रो विश्वयोनिसुशीर्षवा अमृत शाश्वतस्थानोर्वरारोहो महादेवः सर्वग सर्वविद्वानोर्विश्वक्षेणो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्युग चतुर्दंश चतुर्भुजः प्राविष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्चतुराज्यः अनघो विजयो तेता विश्वयोनि पुनर्वसुः उभेन्द्रो वामन प्रांसुरमोघ सुशिरुज्जितः अधीरसङ्गः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अदिन्द्रियो महामायो महात्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाधुतिः अनिर्देशकः श्रीमान् अमेयात्मा महाशिशुः महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्बतिः मरीचिर्रमणो हंसः सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसुतः पद्मनाभः प्रजापतिः अमृतयो सर्वदृक्सिंहः सन्दादा सन्तिमान् स्थिरः अजो दुर्माशनस्तासा विसुतात्मा सुरारिका गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषः सक्ली वाचस्पतिरुदारतिः अग्रणी ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः
सहस्रमूर्ता विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा संप्रद संप्रमर्दनः अगत् संपत्तगो अग्निरनिलोदरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतस्साधुर्जन्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शुष्टकृच्चिचिकि सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषाही विषभो विष्णुर्विषभर्वा विशोदरः वर्धनो वर्तमानस्थ विविग्ध सुसिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसु नैकरूपो मृगद्रोपस्थिभिष्ट प्रकाशनः ओजस्तेजो दुदिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्रस्पर्शाक्षरो मंत्र चंद्रां सुर्भास्करद्युतिः अमृतां सुद्भवो भानु ससबिन्दु सुरेश्वरः औषधं जगदस्येदु सत्यधर्म पराक्रमः भूतभव्यभवन्नाद भवन पावनो नरः कामः कामकृत्कान्त काम कामप्रद प्रभुः युगादिकृत्युगावर्ता नैकमायो नहासनः अदृश्यो यत्करूपस्य सहस्रजिदनन्दजित् इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिखण्डी नक्षो वशः क्रोधगा क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महूदरः अच्युत प्रमिद प्राण प्राणदो वासवानुजः अपाद्निधिरशिष्टानम् अप्रमद्द प्रतिष्ठितः स्कन्द स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानो राधिदेव पुरन्दरः असौगस्तारणस्तार शूर शौरिजनेश्वरः अनुकूल सदावर्त भद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत् मार्गतिरुद्रो वृदात्मा महर्षो गरुडध्वजः असुरस्तरभो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान् समितिजयः विषरोगितो मार्गो हेतो दामोदर सखः महीधरो महाबाहो वेगवानमिदासनः उद्भव शोभनो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानतो ध्रुवः परते परमस्पष्ट तुष्ट पुष्ट सुवेक्षणः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणधर्पणः प्रदुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो आयुर्दोषदः ऋतुदुर्दशनकाल परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थानु प्रमाणं बीजमव्ययम् अनर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो धर्मयुगो महामहः नक्षत्रनेमि नक्षत्री शमक्षाम समीहनः यज्ञयज्ञो महेश्यस्य कृतसत्रं सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुदात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुवृत सुमुख सूक्ष्म सुघोष सुगध सुहृदुर् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वावन स्ववसो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मगुप्धर्मकृद्धर्मी सदशक्षरमक्षरम् अविज्ञात सहस्राक्षोर्विदाता कृतलक्षणः कपस्तिनेवि सत्त्वस्थ सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देववृद्गुरुः उद्धरो गोपदीर्घोक्ता ज्ञानगम्यपुरातनः शरीरभूतभृत्पोक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमवामृतः सोम पुरुजित् पुरुषोत्तमः विनयोदय सत्यसन्तो दासार्घः शाश्वताम्पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मिदविक्रमः अम्बोनिधिरनन्दात्मा मगादतिशयोऽन्तरः अजो महार्घ स्वाभावो जिदामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्म त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्कृत शशाक्षो महाशृङ्गकृताग्रगः महावरागो गोविन्द सुषेण कनकाङ्गदिः कुह्यो गभीरो गगनो गुर्जकटकटलाधरः वेदास्वाङ्गोजित कृष्णो दृढसङ्घर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृषः पुष्कराक्षो महामनः भगवान् भगवानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा कण्ठपरशुर्दारुणो द्रवणप्रदः तवस्पृगत् सत्यकृत्यासो वासस्पतिरयो निजः त्रिसामासामगसाम निर्वाणं भेषजं विशके सन्न्यासकर्मशमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् सुभागशान्तिदश्रेष्ठ कुमुदकुवलेशयः कोकिलो गोपदीर्घोक्ता वृषभाषो विषप्रियः अनिवर्तिनि वृदात्मा संक्षेप्ता सेवकृच्छिकः
श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमदाम्बरः श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान लोकश्रेयाश्रयः सर्वसंग सदानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वरः विदितात्मा विधेयात्मा संकीर्ति चिन्ह संशयः उदयर्न सर्वदक्षक्षुरणिकालासनः भूषयो भूषणो बोधिर्विशो गसोगनासनः अर्चिष्मानार्चितकुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिधर प्रत्युम्नो विदविक्रमः कालनेमी निहावीर शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिहाहरि कामदेव कामबाल कामी कान्तदानवः अनिर्दिष्टे कपुर्नो वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महायेजो महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं सुधितोदारणप्रियः पूर्णपूर्णैदा पुण्यपुण्यकीर्तिर्नामयः मनोजमस्तेर्नगरो वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्कृति सद्दा सद्भूति सत्परायणः सूरसेनाय दुष्टेन्द्र सन्निवाससुयामुनः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृष्टो दुर्धरो दामराजितः विश्वमूर्ति महामूर्ति तीर्थमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्ति सदाननः एकोनैक सवगं यन्तं पदमनन्तमं लोकबन्धुर्लोकनाथो मानवो मग्नवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गसन्दनाङ्गदी विनिरगामिषमशून्यो कृताशीलनञ्चलः अमानिमानदो मान्यो लोकस्वामित्रिलोकदृक् सुवेदामेदजोधन्य सत्यवेदाधराधरः तेजो वृषोदिविदर सर्वसम्प्रदामरः प्रकृतिप्रभुव्यङ्गो नैव शृङ्गो कदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्भागो चतुर्व्योग चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निबधात्मा दुर्दयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुराभासो दुरारिका सुभागो लोकसारङ्ग स्तुतं निवर्तनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उत्तम सुंदर सुंदो रत्ननाभो सुलोचनः अर्को वासधनशृङ्गी जयन्त सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वरः महाकृतो महाकर्तो महाभूतो महानिधिः कुमुदकुन्दरकुन्दपर्जन्यो पावनो निलः अमृताक्षो कृतभवः सर्वज्ञो सर्वतोमुखः सुलभः सुहृदसिद्ध शत्रुजित् शत्रुधावनः नक्रदोतुम्बरो वत्स शानुराधरणिशुद्धनः सहस्राक्षि शब्दजिह्व शब्दैदा शब्दवागनः अमूर्तिरणगोचिन्त्य भयकृद्भयनाशनः अनुबृहत्कृतस्थूलो गुणकृतिर्गुणो महान् अत्रुदस्वस्तुदस्वास्य प्राक्वं सुस्वं समर्दनः बालवृत्कनिधो योगी योगी सर्वकामदः आश्रमश्रवण श्याम सुवर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेद दण्डो नवैदायिनः अपराजित सर्वसवो नियन्तो नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्राय प्रियार्गोल्क प्रियकृत्प्रीतिवर्धनः विकाय सकतिर्ज्योति गुरुसिर्बुधभुग्विभुगो रविर्विरोचन सूर्य सवितार विलोचनः आनन्दो बुधभोक्ता सुगुतो नैकजोग्रजः अनिर्विण्ण सदामश्री लोकाशिष्टानमद्भुतः सनातन कम कपिलकविरवेगः स्वस्ति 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 दक्षिणः अलौद्रकुण्डली चक्री विक्रमयूर्जित शासनः शब्दाधिक शब्दसः शिशिरः सर्वलीकरः आक्रोरोपेशरो दक्षो दक्षिणाक्षमिलाम्बरः विद्वत्तमो विदभय पुण्यश्रवणकीर्तनः उद्धारणो दुष्कृतिका पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरकारक्षण सन्तो जीवन पर्यवस्थितः आनन्दरूपो नन्दश्रीजितमन्युर्भयावहः चतुरश्लोक विरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्पूर्वो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता पुष्पहास प्रजाकरः उद्भगस्वत्पदाचार प्राणद प्रणवप्रणः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेहात्मा जन्म मृत्युजलाधिकः पूर्ववस्तरुस्तारस्सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्ञा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञकृद्यज्ञकृद्यज्ञे यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृद्यज्ञगुग्यमन्नमन्नादयेव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानसामकायनः
देवकीनन्दन सृष्टा श्री सर्पापनासनः शङ्खवृद्नन्दगी चक्री चार्गधन्वागदाधरः गदागमाणि रक्षोभ्यः सर्वप्रकरणायुधः सर्वप्रकरणायुध ओं नमः इति वनमाली गदीशांगी जंगी चक्री चनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेवो विरक्षतु वनमाली गदीशांगी जंगी चक्री चनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेवो विरक्षतु श्री वासुदेव विरक्षतु ओं नमः इदीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानाम् अशेषेण प्रकीर्तितम् यैदं शृणुयात् नित्यं यच्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् सिद्धिं सौमुद्रेण मानव वेदांगो ब्राह्मणस्य क्षत्रियो विजयी भवेत् वैश्यो धनस्मृतस्यात् शूद्रसुगमं नाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी शाप्नमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी शाप्नुयात् प्रजाम् भक्तिमान्यः सदोताय सुधिसकदमानसः सकसंवासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यशः प्राप्नोति विपुलं याति प्राधान्यमेव च असलं श्रियमाप्नोति श्रेयं प्राप्नोति अनुत्तमं नभयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च वन्दति भवन्त्यरोगो द्युतिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्यते बन्धनात् भयान्मुच्येत बीजस्तु मुच्येदापन्नावदः दुर्गान्यदितरस्याशु पुरुषः पुरुषोत्तमं सोमनाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्मसनातनं न वासुदेव भक्तानाम् अशुभं विद्यते क्वचित् जन्ममृत्युजराव्याधि भयं नैवोपजायते इमं स्वगमदीयान श्रद्धा भक्तिसमन्वितः युचेदात्मा सुखशान्ति श्रुतिभिः स्मृतिभिः न क्रोधो न समाश्चर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौषचन्द्रार्क नक्षत्रा कम्ति शोभोर्महोदधिः वासुदेवस्य वीर्येण विद्रुतानि महात्मनः ससुरासुर गन्धर्वं शयक्षोरगराक्षसं जगत्पदे वर्तते कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्यं देवो बलं धृतिः वासुदेवान्मगान्यागो क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमानमाचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवो महाभूतानि तवः जगन्नारायणं तेजं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तथा शाक्यं विद्या शिल्पादि कर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानमेतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेक च त्रिलोकान् व्याप्तभूतात्मा पुङ्खेद विश्वभुज्ञेय इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितम् पठेत्येच्छेत् पुरुषश्रेयं प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं नदे यान्ति पराभवम् नदे यान्ति पराभवम् ॐ नमः इति श्री अर्जुन उवाच पद्मभद्र विशालाक्ष पद्मनाभ सुरोत्तम भक्तानामनुरक्तानां त्राता जगन्नाथ श्री भगवान् उवाच यो मां नाम सहस्रेण सोढुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुतयेव न संशय ॐ नमः इति श्री व्यास उवाच वासनात् वासुदेवस्य वासितं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्री वासुदेव नमोऽस्तुते ॐ नमः इति श्री पार्वती उवाच केनोपायेन नमुना विष्णो नाम सहस्रकं पठ्यते पण्डिते नित्यं श्रोतुमिच्छाम्यहं प्रभो श्री ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानने ॐ नमः इति श्री ब्रह्म उवाच नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाय शिशिदुर्भागवे सहस्रनामे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः श्री सहस्रकोटियुगधारिणे ॐ नमः इति श्री संजय उवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो बोधिर्ध्रुवा नीतिर्मतिर्ममः श्री भगवान् उवाच
अनन्या चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्ता विषण्णा च बीजाघोरेषु यामीषु वर्तमाना संकीर्त्य नारायण शब्दमार्थं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावा करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। इति श्री महाभारते शतसाहस्रकीयां संहितायां वैयासिक्याम् अनुशासनिक पर्वान्तर्गत दान धर्म पर्वणि भीष्म युधिष्ठिर संवादे श्री विष्णु दिव्य सहस्रनाम स्तोत्रं समाप्तम्।